आकाशवाणी जम्मू ऐ, बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैहले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज गांधीनगर च वाइब्रेंट गुजरात ग्लोबल समिट दा उद्घाटन करङन। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, नै राजौरी ते पुंछ च आतंकी हमलें दी साजश रचने दे आरोप च पाकिस्तानी आतंकी साजिद दत्त ते द'ऊं होरनें खलाफ चार्जशीट दाखल कीती ऐ। जम्मू कश्मीर प्रदेश चुनां आयोग 15 जनवरी थमां पंचैतें दिएं मतदाता सूचिएं दी नजरसानी लेई विशेष अभियान शुरू करोग। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे खेलो इंडिया विंटर गेम्स दे पैहले द'ऊं कामयाब संस्करणें जम्मू कश्मीर गी स्यालू खेड्डें दा इक प्रमुख केन्द्र बनाई दित्ता ऐ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज गांधीनगर गुजरात दे महात्मा मंदिर च वाइब्रेंट गुजरात वैश्विक शिखर सम्मेलन दे 10वें संस्करण दा उद्घाटन करङन। त्र'ऊं दिनें दे इस शिखर सम्मेलन दा विशय सार ऐ भविक्ख लेई रस्ता। संयुक्त अरब अमीरात दे राष्ट्रपति मोहम्मद बिन जायद अल निहान, मोजम्बिक दे राष्ट्रपति फिलिप न्यूसी ते तिमोर दे राष्ट्रपति होसे रामोस हुंदे इलावा केंद्रीय मंत्री पीयूष गोयल ते गुजरात दे मुक्खमंत्री भूपेंद्र पटेल बी इस उद्घाटनी सत्र च मौजूद रौहङन। इस सम्मेलन दे उद्घाटन मगरा प्रधानमंत्री होर दुनिया दी आला दर्जे दी कंपनिएं दे मुक्ख कार्यकारी अधिकारिएं कन्नै बैठक करङन। इस सम्मेलन च कुल 34 भ्याल मुल्ख ते 16 भ्याल संगठन हिस्सा लै करदे न। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, नै राजौरी ते पुंछ जिलें च आतंकवादी हमले दी साजिश रचने दे आरोप च इक पाकिस्तानी नागरिक सने त्र'ऊं आतंकवादिएं खलाफ आरोप पत्र दायर कीते न। एह् आतंकवादी लश्करे तैयबा आतंकी संगठन शा निकले दे टीआरएफ संगठन कन्नै जुड़े दे न। एह् चार्जशीट पाकिस्तान दे पंजाब सूबे दे कसूर इलाके च रौहने आले हबीब उल्लाह मलिक उर्फ साजिद जट्ट ते दक्खनी कश्मीर दे बसनीक हिलाल याकूब उर्फ सेठी सोआब ते मुसियाब फयाज बाबा उर्फ शोएब जरार, जेहड़ा शोपियां दा रौहने आला ऐ, खलाफ एनआईए दी विशेष अदालत च दायर कीती गेई ऐ। जम्मू कश्मीर प्रदेश चुनां आयोग नै घोषणा कीती ऐ जे पंचैत मतदाता सूची 2024 च तरमीम करने लेई खास अभियान चलाया जाग। एह् 15 जनवरी थमां शुरू होग। इसदा मकसद 1 जनवरी 2024 गी 18 ब'रें दी उमरी दे होई चुके दे नौजवानें दे नांऽ दर्ज करना जां सूची च होर कुसै चाल्ली दी तरमीम करना ऐ। जम्मू कश्मीर च पंचैतें दा कार्यकाल सोमवारें मुक्की गेआ हा। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते बरतानिया दे रक्षा मंत्री ग्रांट शाप्स होरें दौनें मुल्खें बश्कार व्यापक रक्षा सरबंधें दा जायजा लैता। सोशल मीडिया दी इक पोस्ट च राजनाथ सिंह होरें आखेआ जे रक्षा सहयोग, सुरक्षा ते रक्षा औद्योगिक सहयोग बधाने कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख मुद्दें पर सार्थक विचार विमर्श होआ ऐ। तोआईं ब्रिटेन दे रक्षा मंत्री होरें आखेआ जे दवै भ्याल मुल्ख कुदरती भ्याल न ते दौनें दे लक्ष्य बी सांझे न। विचार विमर्श परैन्त भारत ते बरतानिया बश्कार दो समझौतें पर दस्तखत कीते गे। रक्षा क्षेत्र च शोध ते सहयोग कन्नै सरबंधत एह् समझौते दौनें मुल्खें दे लोकें, खास करियै नौजवानें बश्कार संपर्क मजबूत करङन। राजनाथ सिंह होर बरतानिया दे 2 दिन दे दौरे पर न। इस दौरान ओह् ब्रिटेन दे प्रधानमंत्री ऋषि सुनक ते विदेश मंत्री डेविड कैमरन हुंदे कन्नै बी मलाटी करङन। इसदे अलावा उंदा ब्रिटेन दे रक्षा उद्योग दे प्रमुक्खें ते मुक्ख कार्यकारी अधिकारिएं ते भारत वंशिएं कन्नै मलाटी करने दा बी कार्यक्रम ऐ। सेना प्रमुख जनरल मनोज पांडे होरें भारत दे युवाएं दे धैइयै दी सराहना करदे होई आखेआ जे एह् मुल्ख दी प्रगति आस्तै लाजमी ऐ। जनरल पांडे होर नमीं दिल्ली च एनसीसी दे गणतंत्र दिवस शिविर च इक किट्ठे गी संबोधित करा करदे हे। उनें आखेआ जे एनसीसी कैडेटें दा अनुशासन ते उत्साह भारत गी इक अच्छे ते बेहतर भविक्ख लेई प्रोत्साहित करदा ऐ। उनें आखेआ जे इक अच्छे नागरिक दे तौर पर व्यक्ति च अटूट वचनबद्धता, समर्पण दी भावना ते राष्ट्र प्रति गैहरा प्रेम होना लोड़चदा। अम्बाला स्थित एयरमैन सिलेक्शन सेंटर जम्मू कश्मीर, लद्दाख, पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश ते चंडीगढ़ थमां योग्य जागतें ते कुड़ियें गी बतौर अग्निवीर वायु भर्थी करने दी प्रक्रिया शुरू कीती जा करदी ऐ। इस स्कीम तैह्त भर्थी होने आले मेदवारें गी अग्निवीर वायु आखेआ जाग। वायु सेना दे इक प्रवक्ता मुजब, एह्दे लेई आनलाइन दरखास्तां मेदवार 17 जनवरी कोला लेइयै 6 फरवरी तगर देई सकदे न। इस बारै होर जानकारी वैबसाइट https://www.agnipathvayu.cdac.in पर हासल कीती जाई सकदी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे खेलो इंडिया विंटर गेम्स दे पैहले द'ऊं संस्करणें दी कामयाबी नै जम्मू कश्मीर दी स्यालू खेड्डें दे प्रमुख केन्द्र दे तौरा पर पंछान बनाई ऐ। उनें आखेआ जे इस ब'रे बी इयै गति बरकरार रौहनी लोड़चदी। उनें गलाया जे खडारिएं ते स्यालू खेड्डें दे प्रेमिएं जेहड़े जम्मू कश्मीर आवा करदे न, उंदे लेई इस बारी आला आयोजन बी अहम होग। एह गल्ल उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें चौथी खेलो इंडिया विंटर गेम्स सरबंधी कम्मै दा उच्ची सतह दी बैठक दौरान जायजा लैंदे होई आखी। एह खेड्डां 2 फरवरी थमां गुलमर्ग च शुरू होआ करदियां न। उनें गलाया जे एह साढ़े सारें कश इक मौका ऐ जे अपनी समृद्ध संस्कृति ते मेहमान नवाजी गी दस्सने दा। सारें गी किट्ठे रलियै कम्म करना लोड़चदा तां जे इत्थें औने आले खेड्ड प्रेमिएं लेई एह बेहतरीन मौका बनी सकै ते ओह इत्थुआं खरा अनुभव लेइयै जान। उपराज्यपाल होरें मुतल्लका मैहकमें गी हिदायत दित्ती जे ओह सारे कम्में गी समेंबद्ध योजना सिर पूरा करन ते अंतर्राष्ट्रीय सतह दियां सुविधां यकीनी बनान। मुक्ख सचिव डाक्टर अटल डुल्लू होरें मुक्ख सचिवें दे राष्ट्रीय सतह दे पैहले द'ऊं सम्मेलनें दौरान तैय कीते गेदे लक्ष्यें पर होई दी कार्रवाई ते हासल उपलब्धिएं दा जायजा लैने दे कन्नो-कन्नी त्रीये सम्मेलन च मित्थे गेदे लक्ष्यें गी हासल करने लेई तरीकाकार तैय करने बारै सलाह सूत्र कीता। उनें सरबंधित प्रशासनिक सचिवें गी आखेआ जे उनेंगी पैहले द'ऊं सम्मेलनें च तैय कीते गेदे लक्ष्यें गी हासल करने दी भेठा होए दे कम्में बारै पूरी पराती जानकारी देन ते होई दी कार्रवाई बारै एक्शन टेकन रिपोर्ट बी औंदे किश दिनें दे अंदर-अंदर पेश करन। 27 कोला 29 दिसंबर तोड़ी नमीं दिल्ली च लग्गी दी मुक्ख सचिवें दी त्री बैठक, जेदे च अटल डुल्लू आपूं मजूद हे, दे बारे च उनें आखेआ जे इस बैठका च तैय लक्ष्यें गी समें सिर ते बिना खुंझे हासल करने लेई पूरी प्रक्रिया ते तरीकाकार पैहलें गै तैय करी लैता जाग। मुक्ख सचिव होरें प्रधानमंत्री हुंदे आसेआ विशेष ध्यान देने लेई आखे गेदे क्षेत्रें, जिंदे च मुट्टे अनाज गी बढ़ावा देना, देसी ते कुदरती तरीके कन्नै राई-बाई करना, सूक्ष्म सिंचाई ते करसानें दा डेटाबेस तैयार करना शामल ऐ, बक्खी चेचा ध्यान देने दे बी निर्देश दित्ते। सेहत ते मैडिकल शिक्षा मैहकमे दे सचिव सैयद आबिद रशीद होरें कल सरकारी मैडिकल कालेज जम्मू ते एहदे कन्नै जुड़े दे सहायक अस्पतालें दा व्यापक निरीक्षण कीता ते उत्थें उपलब्ध बुनियादी सेहत सेवाएं ते अस्पतालें दी पूरी पराती कारकर्दगी दा जायजा बी लैता। उनें अस्पतालें दिएं बक्ख-बक्ख यूनिटें ते विभागें च उपलब्ध सेवाएं सुविधाएं दे बारे च तफसीली जानकारी हासल कीती ते डाक्टरें, नीम डाक्टरी अमले, मरीजें ते उंदे तीमारदारें कन्नै गल्लबात करियै अस्पताल च उपलब्ध सुविधाएं दे बारे च उंदी प्रतिक्रिया बी हासल कीती। उनें डाक्टरें, नीम डाक्टरी अमले, मरीजें ते उंदे तीमारदारें कोला सुझाव ते उंदियां मंगां ते सलाह बी पुच्छी। सुरनकोट आले उपजिला अस्पताल च कल डाक्टरें उत्थें पैहली बारी लैप्रोस्कोपिक सर्जरी कीती ऐ। अस्पताल दी सर्जिकल यूनिट आसेआ इक मरीज दा इस तकनीक राएं आपरेशन कीता गेआ। सीएमओ डाक्टर अनीस अल्ताफ नबी ते बीएमओ डाक्टर मोहम्मद यूसुफ चौधरी हुंदी दिक्ख-रिक्ख च डाक्टरें दी टीम नै एह आपरेशन कीता। इस चाल्ली दे आपरेशन लेई माहिर डाक्टरें दी लोड़ होंदी ऐ ते मरीज गी एनेस्थीसिया देने यानी बेहोश करने च बी डाक्टरें दा बड़ा मता माहिर होना लाजमी होंदा ऐ। आपरेशन करने आलें च लैप्रोस्कोपिक सर्जन डाक्टर अब्बास चौधरी ते एनेस्थीसिया टीम च डाक्टर कमर ते अस्पताल दा ओटी स्टाफ शामिल हा। विकसित भारत संकल्प यात्रा दा जोश समूलचे जम्मू प्रांता च अजें बी बरोबर बरकरार ऐ, जेदे तैहत लोकें-लोकें तगर पुज्जियै उनेंगी सरकार आसेआ शुरू कीती गेदिएं बक्ख-बक्ख कल्याणकारी स्कीमें दी जानकारी दित्ती जा'रदी ऐ, तां जे ओह बी इंदे शा फायदा ठुआइयै अपने जीवन स्तरै गी उबड़ा चुक्की सकन। इस सिलसिले च कठुआ दे नगरी परोल च समाज दे बक्ख-बक्ख वर्गें थमां लोकें हिस्सा लैता। इस मौके बड़ी मती गिनतरी च आम लोकें दे अलावा केई प्रमुख नेता, वकील, पंचैतें दे पंच ते सरपंच शामल हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे आसेआ कल दित्ते गेदे राष्ट्रीय खेड्ड पुरस्कारें च जम्मू कश्मीर दी पैरा तीरंदाज शीतल देवी उनें 26 खडारिएं च शामल ऐ जिनेंगी अर्जुन पुरस्कार दित्ते गे न। शीतल देवी किश्तवाड़ दे प्हाड़ी ते दूर दरेडे इलाके दे लोई धार दी बसनीक ऐ, जिन्ने हांगझोउ एशियाई खेड्डें च द'ऊं सुन्ने दे तगमे जित्ते हे। 2022 ब'रे च खेड्डी गेदी एशियाई पैरा खेड्डें च वुमेन डबल कंपाउंड च चांदी दा तगमा जित्तने दे बाद मिक्स्ड डबल्स ते वुमेन इंडिविजुअल मुकाबले च बी द'ऊं सुन्ने दे तगमे उनें जित्ते। महिलाएं दे कंपाउंड मुकाबले च द'ऊं सुन्ने दे तगमे जित्तने आली शीतल पैहली खडारन न। अज्ज कुल संसारी हिंदी दिवस मनाया जा'रदा ऐ। हर ब'रे एह दिन हिंदी भाशा गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै मनाया जंदा ऐ। 2006 ब'रे च पैहला विश्व हिंदी दिवस सम्मेलन नागपुर च आयोजित कीता गेआ हा। एहदे मगरा हर ब'रे 10 जनवरी गी विश्व हिंदी दिवस मनाया जंदा ऐ। विदेश मंत्रालय ते विदेशें च भारतीय दूतावास बी हर ब'रे हिंदी दिवस उप्पर विशेष कार्यक्रमें दा आयोजन करदे न। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेन्द्र मोदी होर अज्ज गांधीनगर च वाइब्रेंट गुजरात ग्लोबल समिट दा उद्घाटन करङन। राष्ट्रीय जांच एजेंसी एनआईए नै राजौरी ते पुंछ च आतंकवादी हमले दी साजिश रचने दे आरोपें च पाकिस्तानी आतंकवादी ते दो होरनें खिलाफ चार्जशीट दाखल कीती ऐ। जम्मू कश्मीर प्रदेश चुनां आयोग 15 जनवरी थमां पंचैतें दिएं मतदाता सूचिएं दी नजरसानी लेई विशेष अभियान शुरू करोग। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे खेलो इंडिया विंटर गेम्स दे पैहले दो कामयाब संस्करणें जम्मू कश्मीर गी स्यालू खेड्डें दा इक प्रमुख केन्द्र बनाई दित्ता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।